नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो नया होली के वीडियो गाना के बारे में, जो कि आप सबके बीच में आ रहल बा बिहान सुबह, यानी कि 30 जनवरी सुबह सुबह आप लोगन के ई गाना सुने के मिल जाई। सुने के बाद देखे के मिल जाई। डायरेक्ट वीडियो सॉन्ग आ रहल बा। गाना के नाम बा गरीब के करीब आऊ। जी हाँ, गरीब के करीब आऊ। पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। गाना के खेसारी लाल यादव जी के साथ नेहा राज गौले बड़ी, अखिलेश कश्यप जी गाना के लिखले बाड़े, गाना के कंपोजर बाड़े शुभम तिवारी जी, वीडियो डायरेक्टर आर्यन देव जी बाड़े, और फुल वीडियो सॉन्ग आप लोगन के देखे के मिली स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर बिहान सुबह 7:30 पर, यानी कि 30 जनवरी 7:30 सुबह सुबह स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी पर डायरेक्ट एक वीडियो सॉन्ग आ रहा बा। तो आप लोग जाके ई गाना के देख सकम, एंजॉय कर सकम। अगर आज एक टीजर आवता तो वो डाल देम अपना फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट पर, आप लोग जाके देख सकम। लेकिन अभी फिलहाल पोस्टर आयल बा, तो पोस्टर देखी और बताई गाना के नाम आप लोगन के कैसा लागल और कितना इंतजार बा आप लोगन के खेसारी लाल यादव जी के ई वीडियो गाना के। हाँ, खबर पसंद आयल बा तो वीडियो को लाइक कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।